अरे हमर दुल्हबा पूजा पाठ से दूरे भागा, कि मैया के जाई छाओ नहीं देवा घरवा दुल्हा यम पड़ लागा। इस भजन का अर्थ है कि हमारा जिससे शादी हुआ वो एक नंबर का बकलोल पति मिला है। कह रहे हैं कि पूजा पाठ करने ले चलिए तो कहता है पूजा पाठ नहीं करना चाहिए। अच्छा वैसा पति को क्या करे, फेंक दे, हाँ यहाँ से गिरा देंगे। हाँ इसीलिए ये दुख हम अपनी मम्मी को सुना रहे हैं। कैसे? अरे हमर दुल्हबा पूजा पाठ से दूरे भागा, हमर दुल्हबा पूजा पाठ से दूरे भागा। मेरे भाई लोग डांस कर रहे हैं, थोड़ी मेरी बहन लोग भी झूमे। मैं जा रही हूँ उन लोगों के पास, थोड़ा सा उन लोगों को झुमाने के लिए। आप देखते हैं और शांति बनाएंगे क्योंकि आप लोग मेरे भाई हो। हाँ सभी लोग शांति बनाना, क्योंकि आप लोग की शांति हमें बचाएगी और आप लोग को भी। इस हाँ क्या बात है, आहा इतनी प्यारी प्यारी जनता है, देखिए इतनी प्यारी प्यारी हमारी दीदी सब फोटो में परेशान है। भगवान ये फोनमा जो है ना आके जुर्म कर दिया है, आधा तो कैमरा वाला लोग का रोजी रोटी खा गया। हाँ सुनिए, हम लोग झूमेंगे। हाँ सब कोई फोन रखते हैं, अभी फोन को रखते हैं और थोड़ा सा झूमेंगे क्या, चलिए कहेंगे। अरे हमर दुल्हबा पूजा पाठ से दूरे भागा, हमर दुल्हबा पूजा पाठ से दूरे भागा। कुछ कुछ न जनानी खाली रीले बनावा, कोई नाचे न गावा। हाँ मिलके कि हमर दुल्हबा पूजा पाठ से दूरे भागा, हमर दुल्हबा पूजा पाठ से दूरे भागा। मैया के जाई छालै देव घरवा दुल्हा यम बड़ लागा, मैया के जाई छालै देव घरवा दुल्हा यम बड़ लागा। हमारा दुखो सुनिए, सुन रहे हैं ना दुख, कितना बड़ा दुख है। देखिए कि होलो बिहाबा फूटी गेलो मोर, अरे मैया गे हमर नासी दे हो धर। आहा सब कोई नजर आ रहे हैं अब, और ये ड्रोन भी सबका लेना। हाँ ए ड्रोन जी हेलो, ये बात सुनता है ना, इसका मालिक कहाँ है? और मालिक उधर है। अच्छा आप लोग दुख सुन रहे हैं ना मेरा, कि होलो बिहाबा फूटी गेलो मोर, अरे मैया गे हमर नासी दे हो धर। कि कहलियो कावरिया लावेला मैया मुँह चमकावा, अरे मर गेलिया नासा दूल्हा मिल गेल एकदम बर्बाद। आ तो दुख सुन के झूमियर कहिए कि होलो बिहाबा फूटी गेलो मैया गे हमर नासी दे हो धर, कलियो कावरिया लावेला मैया मुँह चमकावो हो, कलियो गेरुआ साड़ी लावेला मैया मुँह चमकावो हो। मैया के जाई छालै देव घरवा दुल्हा यम बड़ लागा हो, मैया के जाई छालै देव घरवा दुल्हा यम बड़ लागा हो। आहा पिया हो पिया मोहले जी हम बाजार, हम बाज के, हम बाज के, पिया बाज के किनी चुनरी चटकदार, पिया बाज के कीनी लेबै चुनरी चटकदार। आहा ओहले जी हो बाजार, पिया हो पिया ओहले जी हो बाजार, हम बाज के पिया बाज के, पिया बाज के कीनी लेबै चुनरी चटकदार, पिया बाज के कीनी लेबै चुनरी चटकदार। कहियो न करो हो भक्ति भजन गे, अपने उमंग में रहै छो मगन गे। कहियो न करो हो भक्ति भजन गे, अपने उमंग में रहै छो मगन गे। सुने गे मैया पल्लवी के बतिया कबो न मानो हो, पन्ने पे देखै दिन भर उता लगल रहो। बाप रे बाप, गर्दा उड़ा देलको रे। ए बैठो बैठो बैठो, ये सभी गर्दा उड़ाए दिल को, गर्दा। बैठ जाइए सभी, बैठ जाइए जल्दी, हम भी बैठते हैं बैठते हैं। हाँ बैठिए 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 बैठिए। ये गर्दा उड़ाने वाले पार्टी लोग हैं भाई। हाँ तो उड़ाएंगे कैसे नहीं, देवघर जिला, देवघर जिला से आए हैं सब। अरे बैठो जी, ए मौसी बैठा ना जल्दी। ए मौसी सब बैठो, ए दीदी बैठो। ला एगो बच्चा छूट गया है, क्या नाम है, नाम क्या है? राज नाम है, मनीगढ़ी से आया हुआ है। उसकी मम्मी यहाँ कैमरा के पास इंतजार कर रही है। राज बाबू आप जहाँ कहीं भी हो, मनीगढ़ी से आए हो, आप यहाँ पे आ जाओ, कोई दिक्कत नहीं भौजी, मिल जतो, एकदम टेंशन नहीं लो। 2 मिनट में बुतरू। हाँ देखो हाजिर है राज बाबू, हाजिर है। ए ध्यान रखो, हाय रे हाय, देखो माँ यही होती है, 2 मिनट में एकदम रो के तैयार हो गई। ए बैठा ना हो मौसी, बचवा हेरा। आगे भी जितने भी खड़े हैं हमारे ऑडियंस, उन सभी से आग्रह है कि आगे वाले बैठ जाइए। आगे में जितने भी खड़े हैं उन सभी से आग्रह है कि आगे वाले सभी बैठ जाएं, ताकि पीछे वाले को भी किसी दिक्कत ना हो। आगे में जितने खड़े हैं सब बैठ जाइए, पीछे वाले को भी देखने का मौका दीजिए आप लोग। नहीं बैठबो तो हमरो आराम हो रहा छो। हाँ जल्दी जल्दी बैठो बैठो लोग। ए भौजी नींद टूट गेला, बैठो। आ नाचबे करबो, नहीं मानबो, बैठो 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 न हो। आ देखिए क्या कर रहे हैं कि होलो बिहाबा फूटी गेलो करम, अरे मैया के हमर नसी दे हो धोरम। अरे कलियो कावरिया लावेला मैया हम चमकाव, अरे कलियो गेरुआ काड़ी लावेला मैया हम चमकाव। कि मैया के जाय छालै देव घरवा दुलायम पड़ लागा, मैया के जाय छालै देव घरवा दुलायम पड़ लागा हो। आहा क्या बात है। कहियो न करो हो भक्ति भजन गे, अपने उमंग में रहै छो मगन गे। कहियो न करो हो भक्ति भजन गे, अपने उमंग में रहै छो मगन। सुने गे मैया पल्लवी के बतिया कबो न मानो हो, मन में पे देखे दिन भर उता लागल रहो। बाप रे बाप, आप लोग गाइए कि मैया के जाय छाओ नहीं देव घरवा दुलायम पड़ला।